नमस्कार प्रणाम। तो लोग के बतला दी कि पावर स्टार पवन भैया के एगो बहुत बड़ा रिकॉर्ड जवन की रील के रहलक उ आज तुर के सनी पांडे बहुत आगे चल गए बानी पवन भैया के पीछे छोड़ के। जी हाँ, अब लोगों सबके बतला दी कि इंस्टा पर रील के मैटर में पवन भैया सबसे आगे रहनी है, आगे ना बल्कि बहुत ज्यादा आगे रहनी है रील के मैटर में। तो लोग के बतला दी कि आज सनी पांडे जी ये रिकॉर्ड के तूर के बहुत आगे चल गए बनी। जी हाँ, अब लोग ये सोचा था कि भैया ऐसा कौन रिकॉर्ड बा जवन की पावर स्टार पवन भैया के एगो छोट सिंगर होके सनी पांडे जवन की रिकॉर्ड तोड़ दिलन। अब लोग सबके बतला दी कि भैया इंस्टा पर जवन पावर स्टार पवन भैया के पियर फराक वाली गाना के रिकॉर्ड रहा उ सनी पांडे अपना दोस्ती गाना से तोड़ दिले बानी। जी हाँ, लोग सबके बतला दी कि पवन भैया के रिकॉर्ड रहा 3.7 मिलियन के। जी हाँ, ओकरा बाद भैया सनी पांडे जी के दोस्ती गाना आवत आ रिकॉर्ड तुरंत समय ना लागल है। तो सबके बतला दी कि सनी पांडे जी के 4.5 मिलियन रील्स बन गए दोस्ती गाना पर। भैया माने रिकॉर्ड तुर के बहुत आगे बढ़ गए बनी सनी पांडे जी। और पावर स्टार पवन भैया के कुछ और नया करे को ही और रिकॉर्ड फिर से बनावे के अपन काहे कि एगो रिकॉर्ड सनी पांडे जी तोड़ दिले बनी। जी हाँ, और वो सबके बतला दी कि पवन भैया के एगो बहुत बड़ा उपलब्धि यानी बहुत बड़ा एगो रिकॉर्ड रहा जवन की इंस्टा पर रील के रहलक। ओकरा बाद रउआ सबके बतला दी कि सनी पांडे जी दोस्ती गाना से अपना तोड़ दिले बानी और बहुत आगे निकल गए बानी। तो रउआ सबके ये अपडेट कैसा लागल कमेंट करके जरूर बतलाएं। मिलत नहीं अगला वीडियो में, तब तक नमस्कार, लव यू ऑल।